और आज की लाइव शूटिंग वर्मा स्टूडियो पल्लू, डायरेक्टर धर्मवीर कुमावत। अब ध्यान हूं सुण्या के मादल सिंह जी के हुया गोमन सिंह जी, गोमन सिंह जी के हुया शेर सिंह जी, शेर सिंह जी के अलसी सिंह जी, अलसी सिंह जी के कान सिंह जी और कान सिंह जी के नखत बनो चौथी पीढ़ी रे माई प्रगटे है। जय बोलो नखत सिद्ध बना की। निरंजन नाथ बाबे का वचन हा कि एक मन्ने देणो पड़सी जको परड़ा ने अर सांपा ने रमारसी। तो जद औसत्या आवे, ई भजन रूपी लीला मैं बताऊं थाने, क्योंकि आज थाने कथा नखत बना री सुणाऊंलो। तो कियां काली नाडी जाणे रो मतो करे और कांई आपणी राम सभा सुणे, जयकारो लगाओ। जय बोलो नखत सिद्ध बना की। अरे कुणा जी बतायो रे सिद्ध ने पाणी नाडी पाल रो। अरे कुणा जी बतायो हरियो घास जीवो जी। कुणा जी बतायो रे सिद्ध ने पाणी नाडी पाल रो। कुणा जी बतायो धामण घास जीवो जी रे। ओछी रे उमर में थोड़ो जीवणो। अरे माता जी बरजे रे सिद्ध ने देवे घणा ओळबा, काली नाडी गोळ मत ना जाव जीवो जी। माता जी बरजे रे सिद्ध ने देवे घणा ओळबा, काली नाडी गोळ मत ना जाव जीवो जी। ओछी रे उमर में थोड़ो जीवणो। सज्जनों, आ लाइव रिकॉर्डिंग आज है, कल होंगे या नहीं होंगे, पर आ याद, यानी ए जिकी वीडियो रिकॉर्डिंग होगी, ए रेवेला। 60 दिन कंटिन्यू जागरण लगाया, थाने ध्यान है कि पूरे राजस्थान में फिर लिया, पण चाहे कठे जाइया वां, बाकी गांव बरगी लीला नहीं है। बोलिए नखत सिद्ध बना की। माता जी बरजे रे सिद्ध ने देवे घणा ओळबा, काली नाडी गोळ मत ना जाव जीवो जी। ओछी रे उमर में थोड़ो जीवणो। ए हो। जय हो दादा, जय हो। अरे दिनड़ो उगंता एवड़ टोरियो, धोरा धोरा फिरे धणी आप जीवो जी। अरे कुर ज्ञात कुल में अमर नाम जीवो जी। ओछी रे उमर में थोड़ो जीवणो। तो रंधावे गुड़ली खीर जीवो जी। आवो रे साथीड़ो बीरो करे लो दुआरी, बबू तो रंधावे गुड़ली खीर जीवो जी। ओछी उम्र में थोड़ो जीवणो। बोलिए बबूता सिंह दादे की। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। अरे आवो रे साथीड़ा बीरा कबड्डी खेलां रे। अरे बबू तने कबड्डी रो कोड जीवो जी। आवो रे साथीड़ा बीरा कबड्डी खेलां, बबू तने कबड्डी रो कोड जीवो जी। ओछी उम्र में थोड़ो जीवणो। जय हो। अरे खेलता पड़ंता कंवर पोढिया रे। अरे नैणां मांई आई बैरण नींद जीवो जी। अरे जूनोड़ी झाळां स्यूं सरपो निकळ्यो। बहुत बढ़िया। अरे कर दी सोळखिए ऊपर घात जीवो जी। अरे ओछी रे उम्र में थोड़ो जीवणो। अरे माता जी ऊं मिलण री मन में रेगी, म्हारे बाबोसा रो रे गयो प्यार जीवो जी। डावे रे कंवळे रे ऊपर लाल साखियो, आई म्हारे सिद्धां री निशान जीवो जी। जय बोलो बबूता सिंह दादे की, नखत बना महाराज की। तो इणी प्रकार एवड़ ले और काली नाडी हंसलो अमरापुर चल्यो जावे और चौथी पीढ़ी में नखत बना प्रिय सज्जनों किणी प्रकार पगटे है और कांई बना री अमर लीला आपरे सामी सुणाऊं। बोलिए नखत सिद्ध बना की। कान घरां में जन्मिया, ओ थारो पृथ्वी रे राखे मान। कलु काल में प्रगटियो, नखत हो रही जय जयकार। कान सिंह जी रे घरे चार संतान हुए, भीख सिंह जी, बाबू सिंह जी, नखत बना, भगवान सिंह जी और सबूं छोटी बेन हुए जका रो नाम बाई सुगणा बाई हुए। समय की बात, नखत बना रो जन्म हुए और गांव चारणाले रे मां घणो लाड कोड हुए। और जैसे भगवान श्री कृष्ण माता यशोदा रे द्वार खेल्या, इयां बनो खेले। और भायां, जको उपकारी जीव हुए, वो थोड़ा ही दिनां वास्ते आवे। क्यों कि जद जद पृथ्वी पर भार पड़्यो और आ पृथ्वी दुष्टां ऊं अत्याचारियां ऊं बिंदीजगी, पीड़ीजगी, जणा भगवान कोई न कोई देवता ने भेजे के तू जा और पृथ्वी को थोड़ो भार कम करा। अरे पापी नुगरा ने एड़ा जीव, ऐसो सर्प जको शक्ति को पायड़ो हो, बेरी ने चांदणे में दिखे कोनी, अंधारा में आवे। अरे मिनख ने पी और जांतो पूंछ की फटकार दीजिए के दुकान तो मैं लूट ली है, बारी तू काढ ली। आजकल तो रह्या कोनी, क्यों ट्रैक्टर हूं घणकरा सा पाधरा हो गया। पण पहला का जमाना में किने ई पेणो पी जावतो, बेरी के लठ की ठोके तो चिणखार उपड़े, तलवार हूं बढे कोनी, एड़ो नुगरो जीव हो। जद भभूते सिद्ध ने पियो तो भभूते सिद्ध कह्यो, तू मन्ने तो पी गयो, पण अब तेरा पीड़ा मिनख मरेला कोनी। तो पहला री टेम में थारो तो देखड़ो है, किने ई पी जावतो तो गळ सूधो दरड़ो खोद बींग मां गोबर घात अर नस नस बारे हुती चानणो दिखण को देता और कोई बिरलो ही बचतो। आंगे नाम की तांती, आंगे नाम की भभूती ले बाद में भायां विष इमरत होतो ही दिखे। जय हो। तो चौथी पीढ़ी में नखत बना किणी प्रकार प्रगटे और के के परचा देवे। बोलिए नखत सिद्ध बना की। अरे घूंघरे वाला बाल नखत रे, अरे यो तो कान जी रो लालो तपधारी रे, म्हारा नखत कंवर अवतारी रे। अरे म्हारो कान जी रो लालो तपधारी रे म्हारा, अरे नखत कंवर कळाधारी रे। अरे खेले आंगण में, अरे कान घरां में, अरे म्हारो नखत कंवर कळाधारी रे, म्हारो दादो भभूतो तपधारी ओ। अरे म्हारो, अरे नखत कंवर कळाधारी रे, म्हारो दादो भभूतो तपधारी रे। भाई साहब, पैड कम करो थोड़ो और ढोलकी टांची बढ़ाओ। म्हारो कान जी रो लालो तपधारी रे, म्हारो अरे नखत कंवर कळाधारी ओ। म्हारो नखत कंवर कळाधारी ओ। जय बोलो नखत सिद्ध बना की। लाड कोड हुए और नखत बना विधिवत शिक्षा लेवे और दिन बढ़ंता दिन बढ़े, अरे धणी रात घटंता रात। 10 बरस री ओसत्या धणी नखत लियो अवतार। दिन बढ़ंता दिन बढ़े, रात घटंता रात। तो धीरे धीरे 10, 12, 13, 14 वर्ष की ओसत्या हुए और के चमत्कारी परचो हुए और कियां आपको शरीर त्यागे और कांई आपणी रामकथा बना री लीला आपने सुणाऊं। बोलिए नखत सिद्ध बना की। गुण बंदा अब के संभळ कर चाल, गलती में जो कुछ बणी सो बणी। अरे चोरी जारी बदमाशी की खुली नहीं पटसाळ, बिना पढ़ाए आपी पढ़ गयो कर कर करम चंडाळ, कुबद की ना कोई पोथी बणी। कठे स्कूल का बणेड़ी भाई, अठे कुबद सिखावे, पण जंत्री माखर निकळ जी है। हैं? बंदा अब के संभळ कर चाल, गलती में जो कुछ बणी सो बणी। सेवा मानव शरीर में बालाजी महाराज हनुमान जी सेवा की करी रामचंद्र जी की। जब तक पृथ्वी और आकाश, सूर्य और चंद्रमा रहसी, जब तक बालाजी महाराज को नाम अमर रहसी। क्यां वास्ते के सेवा करी और सेवा का मेवा है। अब बड़ा सेवा डील की कावे, देवता की करां के ना। प्रसाद चाढ़ण आवे नी, जणा धोबो एक मूर्ति आगे चाढ़, धोबो एक बांट, त त त घरे भाजणे की करे। क्यूं मांचो खा गयो सगळा ने। ई मांचा के चिपजी ही बेरी एक दिन। बूढ़ो हो जी जणा घर का केसी ल्यो बाबा, थोड़ो फिरा ल्यो बेटा रे। मने मांचा पर छोड़ दे बेटा, मने मांचा पर छोड़ दे। मांचो खा जी। सेवा कियां होगी के आपणे लॉकडाउन टूटते ही कणी छोरा विचार कर्यो, बोले, यारो हरिद्वार चालां न्हाण करी आवां। जणा छोरियां जाए, जणा बीनणियां ही जाए। अब कई बूढ़िया देख र बोली, बेटा, म्हाने ही ले चलो, मरे बछे ले जाओ, जीवत्या ने ले जाओ। तो बोल्यो, बूढ़िया ने ले चलो। 2 बस री भाड़े करी, बूढ़िया के बापड़िया के वो बोदो कोई लोह पांती आ गयो। पण चढ़ते ही कंपटीशन हुयो। कई कई बूढ़िया तो 18वां पर आयेड़ी बस में बैठेड़ी कानी। ड्राइवर ने कहे, बेटा, चाप दे। बीनणिया लारे ने रे जा। इसो ही वो ड्राइवरियो पण पकड़ बी बसड़ी ने ताई बी रोड पर जको काचरिया सा खिंड गया। क्यूं बोदो लोह खिंड गयो, लारू बीनणी बस आई, वे बोली, सासू ए, वे इसी का जाणी है, म्हारे तो माँ र बाप तू ही कूका, रोळो यां कोजो ही मच गयो। एक जको बा में बोली नहीं रे। बा बोली, के होगी, अब पांचू आगळी घी में सिर कढ़ाई में मौज करस्यां। बा जको बोली रही कानी। बोले, के हो गयो, म्हारली सासू कानी गे? जणा बा बोले, ए रांडो ना छेड़ो, ए मेलडी घरे रहेगी। जे सागा आ जार तो पापो भी कोई कट जात। जणा बताओ, देवता मिले कठूं? जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूरत देखे त्यों तैसी। अठे यानी त्याग करना पड़ता है। त्याग हुवे कोनी, हुवे कितो हो गए, त्याग करे के बाप के सिरगो के जागण में आज ये देवता काढे। राजा गोपीचंद, भरतरी, मीराबाई, कर्माबाई जका भगवान के प्रति भक्ति करी, बा सब कुछ त्याग्यो हो। आपणी जे चप्पल गम जे तो जांता दो ले जाए गले। हैं? त्याग करना पड़ेगा भैया, और त्याग सबसे बड़ो त्याग है और कुछ नहीं है। 10-12 वर्ष की, 13-14 वर्ष की औस्था हुवे तो गिड़ियाले गिराजसर कने मेट की नौकरी करे नखत बना। और ए आपां ने आर परख गया के कुण साचो है और कुण कूड़ो है। कई कई कहता, नखत सिंह थे हो जणा बस म्हारी हाजरी लगा दिए, जाणे के जरूरी है। ए देख गया कि कुण घरे बैठ्यो हाजरी लगावे और कुण आवे है। साल में 365 दिन हुए, ए आपणी रक्षा करे। अर 1, 2, 3, 4, 5, 10 रात ही बैठ को सकां। जणा बताओ कीं यही देखे है ला। मेट की नौकरी करी, होली को दिन काके जबर जी ने मिस्टूल बुलाया, गांव और साथियां के सागे कबड्डी पेणो खेल्या। और जद नखत बना कानजी उठता तो कानजी के घर का आगे बोरटी ही, बी बोरटी का आगे खड़िया लादता। कानजी कहता, रे नखत तू सोवे कोनी? के जी सा के सोऊं, मने तो दादो भभूतो हेला मारे। के नखत तू चौथी पीढ़ी रे मांई म्हारो पोतो है। बेटा मिनखां नेम छोड़ दियो, सर्पां किरी छोड़ दी, मांचे परड़ां चढ़ण लागी और बांथा बांथा जूण जूण में सर्प टिरे। मने तो दादो भभूतो हेला करे। अरे बेटी का बाप, तने क्यों हेला करे दादो भभूतो, सेवा करां। होली को दिन अर घरे आया, ताव चढ़्यो, कणी कियो मादी बणगी, कणी कियो हाड करक्यूज गया। और वेद हकीम डॉक्टर आवे, नखत बना दादी के घणा लाडेसर हा और पिता कानजी ने आंख में आंसू भर केवण लागे, पिताजी, अरे म्हाने दादो वो भभूतो हेला मारे, म्हारा पिताजी रे। बोलिए नखत सिंह बना की। अरे ओ तो सुरगा ज्यूं जाळ सुत्यो आवे म्हारा पिताजी ओ। अरे म्हारो सुत्योड़ो जुंजाळ घणो आवे म्हारा पिताजी ओ। जय हो भाई, जय हो। जय हो बना, जय हो। ओ हो। अरे थे तो धोरां रे धरती में बेगा आवो म्हारा नखत सिदो। अरे थारो भोळो रे परजापत खेवे धूपियो म्हारा नखत बना। रमेश भाई। ओ पिताजी, अरे सुरग लोक स्यूं म्हाने बुलावो आवे म्हारा पिताजी ओ। जय हो। ओ बनो धोकरे जकारे बेगा आवो म्हारा नखत सिदो। ओ भाईड़ा, जलमे जलमे वालो साथ रे। अगन कुंडी मूं उपन्या रे। भाईड़ा, जात रे सोलंकियां री डोण रे। जय हो, बना की जय हो। बोलिए नागणेची मात की। ओ बना सुमरे जगत। दादो भभूतो सिद्ध हेला करे अब रूं कोनी। और परमात्मा के घर को बुलावो है। भक्तों, 15 वर्ष को बेटो सूत्या ही बांत भरी, अर हंस यमुरापुर चल्यो गयो। अरे सूनी पड़ी तस्वीर, देख देख कर पुत्र ने ठाकर कानजी बहावे नीर। सूत्या ही बांत भरी अर राम राम करके नखत बना रो हंस अमरापुर चल्यो गयो। गांव सारनाला में तोवा मूंधा मारीज गया है, क्यों के नखत बना सगळां का लाडेसर हा भक्तों। दादी, माँ और सोलंकी परिवार पूरो जको शोक सभा लागी है। पण भक्तों, जके दिन हुई ठाकर कानजी को काली नाडी हूं आत्मा फाट गई। क्या के मन में सोच्यो, मैं 40 वर्ष भभूति बांटी तो मने ओ फल मिल्यो है। 20 वर्ष को बेटो उड़ जे भक्तों, बांगी कोई आत्मा सोरी थोड़ी हुवे। मन में सोच्यो के किसो दादो भभूतो, कुण निरंजन नाथ, कुण खीवण माँ, ए वार तो मारो बेटो थोड़ी जावार। पण बो तो सती पुरुष हो, सती पुरुष हो, सती पुरुष का वचन खाली नहीं जावे। कानजी अर काली नाडी की सेवा छोड़ दी। चौथी तीसरी पीढ़ी में हा लोग आवता, प्रसादी करता, आपी जोत करता और आपी धूणे की भभूति लेर उड़ जावता। 9 वर्ष बीत जावे। गांव का भाई सेणा थारे मेरे वर्गा समझे हो ठाकरां, भगवान करी बा सिर धरी और थारे कुळ को दादो भभूतो सिद्ध काली नाडी में लाखां की तादाद में भीड़ हुवे और जोत काली नाडी की छठ की रात और थारे हाथूं जरूरी होनी चाहिए। नखत बना दादी रा घणा लाडेसर हा, 9 साल हूं दादी नखत बना ने झुर झुर भक्तों आंख्यां हूं आंधा हो गया। तो कानजी छठ की रात, भादवे रो महीनो और मेले उड़ जावे। नखत बना री माँ खेत गेड़ा, अंधारो पड़ गयो, जणो मोटोड़ो बेटे कने खेत में ही रह गया ढाणी में। डोकरी नखत बना री दादी कने बहन सुगणा, छोटी बाई जागी कोनी, टाबरियो उसते नींद आगी। डोकरी मन में विचार करियो, ले भाई, आज काली नाडी में लाखां की तादाद में भीड़ है, दादे को मेलो है, पण आंख हुवे बे मेलो देखे भक्तां, आंख बिना कहूं देखे। और आंख है जिते ही संसार है भैया, आंख बिना और कईं कोनी। आंधो आदमी और कीं काम को कोनी, सवाए राम भजन के ही काम को है। लोग आंधी हूं डरे के आंधो मरे आवेलो, लकड़ी घीसणे को केवेलो। आंधा ने मेलो कुण दिखावे भाई? अर आंधो जे मेले में उड़ जे तो करे के? कणी पूछो रे आंधिया, खीर केड़ी हुवे? के मैं तो खाई कानी, क्यों जन्म हूं आंधो। आंधियो के खीर केड़ी हुवे? के हे साव बुगले जेड़ी धोली हुवे। के बुगलो केड़ो हुवे? क्यों बो जन्मणू आंधो देख्यो ही कोनी। जण बोल्यो, हे इयां आंटो आंटो हुवे। आंधियो के मर तेरी, तो कुण खावे? इसो आंटो टेटो आंतड़ा फाड़ दे। डोकरी मन में विचार कर्यो के से दादे रो मेलो देखे, आंख हुवे तो देखां, कहूं देखां। और डोकरी करुणा करे और कईं केवे, अरे नेतर होता तो भाई मेलो रे देखता। अरे यो तो मेलो रे दादे रो भारी रे भाई। ओ भाई रे। अरे नेतर होता मेलो रे देखता। अरे ओ तो मेळो रे, ओ तो मेळो रे दादे रो भारी रे, म्हारा नखत कंवर अवतारी रे। अरे भाईड़ा रे, अरे म्हारे मेळे री मने आवे रे भाई, कुण मने मेळो दिखावे रे। अरे भाईड़ा रे, अरे म्हारो कान्हजी रो लालो चढ़ आवे रे, म्हारा नखत कंवर सिध आवे रे। चलो रे विशाल साउंड, क्या बात है। ओ म्हारा रे, अरे नखत कंवर कळाधारी रे, म्हारो दादो भभूतो तपधारी रे। बोलो नखत सिद्ध बाबा की। डोकरी के भाई नेत्र होता तो मेळो देखता, कहूं देखां मेळो। करुणा करी, दादी पोती दोनूं ठंडी रोटी जीमर सूगी। अर आधी रात डोकरी ने तिस लागी। बाई सुगणा ने हेलो करे, टाबर की ओसत्या बाई जागी कोनी, क्यों नींद आगी। हियाड़ी ढकणी दी, डोकरी पाछी सोगी। मन में सोच्यो, भाई आंधा हुवे जका ने पाणी को तसियो ही है, कुण पावे। पाछी आंख खुली, तिस लागी और बाई सुगणा ने और हेला करे और कांई केवे देखो। जय बोलो नखत सिद्ध बाबा की। अरे उठ जा ए, उठ जा, उठ जा, उठ जा। अरे उठ जा ए, अरे उठ जा ए म्हारी सुगणा बाई, बाई। अरे आंधी दादी ने पाणी कुण पावे, नखत नखत दादी हेलो मारे, अरे मारे, नखत नखत दादी हेलो मारे। जय हो बना, जय हो। हाँ, विनायक जी। क्या बात है? अरे पावे, नखत नखत दादी हेलो मारे, उठ जा ए, अरे उठ जा ए म्हारी सुगणा बाई। अरे औंधी दादी ने पाणी कुण पावे, अरे नखत नखत दादी हेलो मारे। अरे खड़े हो जाओ, जय हो बना थारी जय हो। बोलिए भूत सिद्ध महाराज की। हाय दैया। अच्छा, अच्छा। तो बी जगह डोकरी आंख में आंसू भर और कल्पना करी। बेन सुगणा ने और हेलो मारे, बाई, आज ई जगह जे म्हारो नखत होतो तो मने पाणी पावतो। 80 बरस री डोकरी भगतो कल्पना करी, करुणा करी तो बी जगह नखत बना आगे दादी ने दर्शन दिया। नौवों साल और बाई कांई केवण लाग जा। अरे उठ जाए, उठ जाए म्हारी सुगणा बाई, बाई। आंधी दादी ने पाणी कुण पावे? अरे नखत नखत दादी हेलो मारे, अरे मारे, नखत नखत दादी हेलो मारे। जय हो वर्मा स्टूडियो पल्लू, क्या बात है। हाय दैया। जे मेरो नखत आज जीरे होवतो, जे मेरो नखत आज जीरे होवतो, आंधी दादी रो लाडेसर पोतो। आंख्यां में आंसू आंसू ढळ आवे। अरे नखत नखत दादी हेलो मारे, अरे मारे, नखत नखत दादी हेलो मारे। जय हो विनायक जी, जय हो। क्या बात है। ओ हो। अरे सुरगा सूत्या जाग्या रे नखत बनो। सुरगा सूत्या जाग्या नखत सीधो। अरे आय दादी ने बनो हेला मारे। अरे नखत नखत दादी हेलो मारे। अरे मारे, नखत नखत दादी हेलो मारे। वाह वाह शमी जी, वाह वाह, जीवता रहो। अरे बहुत बढ़िया विनायक जी, बहुत बढ़िया। हाय दैया। अरे उठ जाए, उठ जाए म्हारी सुगणा बाई, बाई। आंधी दादी ने पाणी कुण पावे? अरे नखत नखत दादी हेलो मारे। जय बोलो नखत सिद्ध बना की। तो बी जगह डोकरी मन में विचार करियो रे, आज नखत हुवे तो पाणी पावे, पोतो कुण पावे पाणी? नखत बना जद डोकरी करुणा करी, सुरगा से ज्योति चली, अरे बीरा जरा न कीनी बार। अरे 4 बजे रो टेम गो, पूग्या नखत सिद्ध आय। 4 बजे को टेम भगतो, हकीकत बात है। ये नखत बना की जिकी लीला है, आ एक ऐसी अजीब लीला है कि नखत बना पर उपकारी देव अर पर शरीर आगे अर दर्शन बो ही दे सके भायां, जको भगवान को भेजोड़ो जीव हुवे। सेंदे शरीर सन्मुख सामी प्रगट हुवे। बे कठे ई जावे कोनी, बे अठे ही रेवे है। कानजी के घर का के बोरटी ही, और बी बोरटी रे नीचा खड़्या रे रे हेलो कर्यो, दादी करुणा करी, आपकी दादी ने आंख दी, तो सिंवर सी आपां ने क्यों को देवे भाई? कोई देखे जको आपां ने आंख ने देवे, अर कष्ट ने मिटावे। बी सूखोड़ी बोरटी नीचे खड़्या रे और दादो माँ के रे हेलो मारे बनो और कियां जगावे दादी ने। अरे उठो मारी माजी सा, कर ल्यो बिलोणो। आपणे केवां बिलोवणो, अर मगरे में केवे खुड़को। के खुड़को करियो मोटी खुड़को। आपां केवां जीमणो, मगरे में केवे मोटी झोंकळ करियो झोंकळ। अब ने समझे वो झोंकळ सार बैठ्यो रहो। अरे के मोटी झोंकळ करियो, के सा समझ्या कोनी। के नाश्तो करणो है नाश्तो, के हाँ भाजतो नाश्तो तो भळे ही कर लेवां, पण झोंकळ को हो। तो बी जगह दादी ने माँ के रे हेलो मारे और कांई केवे बनो। अरे 4 बजे री भोर गो जंजरे को। अब देवता को टेम आणे को 4 बजे को हुवे, जणा का नखत बनो हुवे अर का म्हे हुवां। तो बी जगह आर देखे भाई कुण कुण मेरा साचा सेवक है अठे बैठ्या है। और केवण लागे, अरे 4 बजे री भोर रो जंजरे को, अरे माता रे के हेलो मार्यो जियो। अरे 4 बजे री रे भोर रो जंजर को। अरे माता रे, माता रे हेलो मार्यो जियो। अरे उठो मारी माजी सा, कर ल्यो बिलोणो। अरे माँ, अरे खुड़के री टेम टळ जावे जियो। अरे भाव रखला रे नखत दौड़्या जावेला। ये तो पापी रे नुगरा मूं अळगा जावे जियो। मारो दादो भभूतो कळाधारी जियो। वारी वारी वो नखत री लीला। अरे म्हारो नखत कंवर कळाधारी जियो। 4 बजे की टेम और बोरटी नीचे खड़्या रे हेलो मारे, माँ के रे हेलो मारे। अब सा करामात तो बी बोरटी में लोग जावे, चारणाळे भाज्या भाज्या कानजी ने कहे, जी सा, मिंदर की चाबी दो, बे चिड़े। अरे बेरी मिंदर में रोई बठे मरसी बठे की है। सा करामात तो बी बोरटी में है। कोई भी दोष हुवे, कोई भी रोग हुवे, गोडा दुखता हुवे, भगतो बी बोरटी का दो पत्ता लेऊं, काया कल्याण हुवे। भाई उम्र दराज ही लिया भाई, कोई 90 वर्ष को लेर बैठ लो। बांगा गोडा रेवेला कोनी, हाँ, ये समझ ल्यो। भक्ति में शक्ति है। अर भक्ति तो सब जगह जागण लागे, बाकी छीदा छीदा कर गए, मने इयां लागे कि लूणकरणसर तहसील में एक नंबर पर ओ पासूं आयड़ी, इयां ना देख लियो भई गांव की बड़ाई करे। पूरा 40 जागण साल में नखतबना बहुत सिद्ध दादा रा ई गाम में हुवे। तो देख लियो, काले जिसा पान के दिख्यो सांस निकले जको खायड़ा अठे तैयार हुवे। दादे भूपते सिद्ध की नखतबना की ई नगरी पर बहुत कृपा है। बोलिए नखत सिद्ध बना की। कामड़ा दृष्टांत आ गयो से समय समय आछा रहे के पाटे बैठ जिमावता घणी होती मनवार। धीरे धीरे संस्कृति है जकी आपणी कम हुवे। आ मेरे नाम तो थे पहला पैदा हुया गाम में, देख लियो संस्कृति किने केवे है। अब कोई और कोनी आवे नी भाई, ऊपरे हूं पिकअप छलीज रास जको संस्कृति सिखासी। आदमी के एक घमंड हो रियो है, क्यांगो कि तेरूं मोटो कोई कोनी। और दूसरो घमंड, जको थोड़ो ज्यादा पढ़ लिख लियो, वो साइंस में बड़ गयो। तो मेरे दोस्तों, ज्ञान से विज्ञान पैदा हुआ है, ज्ञान से विज्ञान पैदा हुआ है, विज्ञान से ज्ञान नहीं हुआ है। दही दही है, छाछ छाछ ही है। अब देख लो कितो अंतर है। लोगां में एक बहम पड़ गयो कि आदमी बहुत तकड़ो हो गयो, जहाज बना दी, पानी बना दी, लाइट बना दी, तो के कर दियो, के खांगी कर दी? जहाज बना दी तो देवता का पुष्पक विमान पहला ही बगता। का को बगता? आपां बनाई है मिसाइल, आपली जार लागे ज्यूं पाछी का आवे। आंडो एक बाण जा बठे खत्म कर पाछो तुनीर में आ जातो। बधे खाली भगवान वाली चीज है। एक गा लियो, बींगी सेवा करो, ब्याह ब्याह घर भर दी। बधे है तो आपां बणा तो ली, पण बधी गा नी। अर जे बधार नी तो नुई पिकअप ल्यावार नी, जने कई साल बाद में लार नाना ना पिकअपियां फिरार। खून खाली भगवान वाली फैक्ट्री बनावे, आदमी में पशु में ही बने। खून किसी फैक्ट्री का बना सके, ज्यूं ही कन सामान बोलो पड़्यो है। अरे कठे देखोगे थे, इयां 10 एक डमर चाढ़ राख्या, लोग नीचे जळ द्या, कई मां खुरपा फेरा के, के करो? बोलियो, खून पतलो करां की बाबे के चाढ़स्यां। खून भगवान ने फैक्ट्री बनावे। तो ए भगवान का भेजेड़ा बे दूत है, जियां हनुमान जी गया लंका में, मां के रे हेलो मारे, डोकरी के रे कुण? के मां नखत। अर दादी के रे बूढ़ी सारी क्यूं मखौल करे रे भाई, नखत ने रो रो तो आंख्यां ऊं आंधा हो गया। 9 साल बीत गया भगतो। जन्म की देवाळ मां तो खेत उड़ जामता, बां ई गोडे पर बैठ बैठ जिमाया, अर जवान करिया, वडा करिया, अर 9 साल हूं रो रो नखत बना ने दादी आंख्यां ऊं आंधा हो गया। मां मखौल को करूं मैं नखत, थे करुणा करी, मने दादे भूपते सिद्ध निरंजन नाथ बाबे भेज्यो है के जा, बा डोकरी बठे यूं हेठो करियो बैठी है, अर बीने नैणां री जोत देर आ। मां, कई दिनां को दही पड़्यो है। अरे नखत बोले पण दिखे कोनी। मां, अरे उठो म्हारी माजीसा, कर ल्यो बिलोणो। अरे मां, दहीड़े रा छांटा आंख्यां लाग्या जियो। अरे उठो म्हारी ए माजीसा, कर ल्यो बिलोणो। अरे नखत सिद्ध बना की। बूढ़ी अरे बूढ़ी रे डोकरी, अरे घालो रे बिलोणो। अरे भाईड़ा, अरे दहीड़े रा छांटा आंख्यां लाग्या जियो। ओ म्हारो नखत कंवर कळाधारी जियो। अरे भाव राखेला रे दौड़ा दौड़ा आवेला। म्हारो दादो भभूतो कळाधारी दियो। जय बोलो नखत सिद्ध बना की। माँ, बैठा हूर बिलोवणो करो, बिलोवणो करियो। मेहर निरंजन नाथ री, भाई सुणो सभा दे ध्यान। अरे नेतर दान दिया दादी ने, भाई उगतड़े परभात। दही का छांटा आंख्यां लाग्या, नखत बना रो पहलो परचो है। तो ओढ़णियो पूंछ्या, लुगाई ने घूंघटे मांकर दिखे ज्यूं थोड़ो थोड़ो दिखणो शुरू हुयो। अरे नखत, चढ़ूड़ो को दिखेगा, दाळ केवी खोटो काढे जेड़ी कर दे। माँ, आपणा बोरटी है, अरे बोरटी की जड़्यां की रेत लगाओ माँ, नेत्रदान दादो भभूतो सिद्ध देवेला। तो बी जगह बोरटी के जड़्यां की रेत लगाई तो 3-3, 4-4 किलोमीटर दिखणो शुरू हो गयो। पहलो परचो है। बोलिए नखत सिद्ध बना की जय, बोलो भभूते सिद्ध दादे की। तो अंतर ध्यान हुए और नखत बना री माँ दिन के खेत हूं आवे डोकरी, सामी दौड़्या। बोल्यो, ए बूजीसा आवे सामी दौड़े, दिखे कोनी, बूढ़ा हाडा लागजी। के बूजीसा, सामी ना दौड़्यो करो, बूढ़ो शरीर धक्को करो, थारे लागजी, दिखे कोनी। के किने को दिखे? मने सात भोगो दिखे। तो रात तो दिखतो ही कोनी हो। के नखत आंख दी है। अर नखत बना री माँ घणा राजी हुए भक्तो। बोलिए नखत सिद्ध बना की। जन्ना दादी अर कोड करे, अर माँ लाड करे और कांई केवे देखो। अरे वो दिनड़ो कद उगसी ए सैया, मोरी नखत कंवरी घर आए। ए वो दिनड़ो कद उगसी ए सैया, मोरी दादो भभूतो घर आए। अरे गढ़ रे चारण वाले मारगां ए सैया मोरी ए झीणी झीणी उड़े गुलाल। ओ सैया मोरी झीणी झीणी उड़े गुलाल। अरे वाह स्वामी जी, बुढ़ापो आ गयो। अरे आज सोने रो सूरज उगियो ए सैया मोरी नखत कंवरी घर आए। बहुत बढ़िया विनायक जी, बहुत बढ़िया। बातां रे जवली बातां। अरे आवे मारी सैया नखत कंवरी घर आए। जय हो प्रसाद दास जी, जय हो। अरे आज सोने रो सूरज उगियो ए, ए सैया मोरी नखत कंवरी गरिया। बहुत बढ़िया। जय बोलो नखत सिद्ध बना की। तो इसी प्रकार देखो सरपंच साहब की मान्या को मान्या है। देखो भोले भोले भगतां म्हारे लाडूड़े की मारी, भोले भगत की भगवान सुणे तो। आपणे कालू सत्तू जी भादू कोई टाइम में भगत हा, बांगे एक बे भाई जी है जका बांगे अगरबत्ती खेवे, अर बढ़िया इष्ट है। ने बा 7 कोई जेवड़ी आई मंदिर पर, अर 5 बजे फोन करियो, बोलो यार, 100 गांव बैठ्यो है घरे, 5 जेवड़ी आई है। अर जागण राखणो हाथों हाथ ही सो ही सिस्टम। जणा मैं मको जावां जणा कोई पंडो पुजारी आपां ही ले जा। जणा मेरे सागे, क्योंकि ई सारण परिवार सागे मेरो थोड़ो ज्यादा लगाव, जणा मैं कियो मको, आजो फर्श काका चालां। अब वे पांचू को पांचू बे यां दूध पिए, जणा अये म्हारे की है कि अधे तो अठूं ही तो पुलाई जाए तो। बे बापड़ा पंडा बैठा 20 एक सगळा नीचे। अने ए गणेश ने तो कहे, ना बेटा, इसकी महाराज बहुत कोजा लागो नीचा बैठा। और बरोबर आर बैठो। जणा बाने बरोबर बिठाण लिया। अब बे जेवड़ियां जको कने हटकर जाए, कन कर मैं कियो ले भी जे बटीड़ ठोक की नी तो जागण वाळा ही देस्यां। जणा बे पंडा के करे के बाने झाल झाल, अरे यां खिलावे, गळ में घालिए। जणा मैं माइक में अनाउंस करो, मैं हाँ भाई, नाथोणा गांव से पुजारी फर्शदास, ए जेवड़ी पकड़े कर, हुण ना पकड़े तेरे बाप ने जेवड़ी, मेरी कुंडियाली का पकड़े। तो मुको जे जानता रहस्यो तो की कोन गाम तो हूँ ले जूं। तो मारडा भाई जेवड़ी जावड़ी पकड़ण वाळा मुको कोनी। बस बात नी फोरी। तो भक्ति में शक्ति है। आज फर्श काको धूपियो खेवे अर बढ़िया बना को जागण लगो है, आछी जोत करे तो आ भक्ति है सा और की है। बोलिए भगत और भगवान की जय हो। दिन पलटे दशा पलटे, पलट जावे परिवार रे। थे मत पलट्या नखत बना, अब थारो ही आधार। ठाकर कानजी, सात्यूं को दिन क्यों छठ छठ को मेळो भरीजे, सात्यूं को बंद हुए। तो कोई भाई गनायता ने ले और गाडो जोड़ेड़ो और ढाणी बड़े। डोकरी सामी दौड़्या, कानजी मन में सोच्यो, माँ आवे, बूढ़ो शरीर है, दिखे कोनी लाग जी। के माँ दौड़्या ना करो, दिखे कोनी। के किन को दिखे? सात जन्म को दिखे। तो काल तो दिखो ही कोनी हो। तो के नखत आंख दिए कानू नखत। अर कानजी मुंह आडो हाथ दिए, माँ। लोग यही बहम करे के कानजी की ढाणी में भूत है। नखत कद हो गयो आंख देण आळो? आंख दिए निरंजन नाथ बाबे, बुबते सिद्ध दादे का रामदेव जी दिए माँ, जको मैं बबूती बांटी है। डोकरी के कानू ची मान ची ना मान, नखत आपणो देवता हो गयो। कानजी 14 वर्ष तक नखत बना ने मान्या कोनी आ। और पाछो 4 बजे रो टेम और किया दादी ने माँ के रे हेलो मारे और के आपणी राम सभा सुणे। जय बोलो नखत सिद्ध बना की। अरे 4 बजे री रे भोर रो जंजरे को। अरे माता माता के हेलो मारियो जियो। अरे सा नींदड़ली निवारो। ओ तो नखत सा लेकर आयो जियो। ओ म्हारो दादो भभूतो कळाधारी जियो। वारी वारी वो नखत री लीला। अरे यार कोई केवण लागे, माता म्हारे मनड़े में नाई है। ए माँ, एक छोटी सी तमन्ना म्हारी जियो। अरे भावे राखेला रे दौड़्या दौड़्या आवेला। जयकारा लगाएंगे। बोलिए नखत सिद्ध बना की। माँ आंख में आंसू पड़े। माँ और तो कईं मन में को रही, एक थोड़ी सी मन में रहेगी के तेरे हाथ तू दो ईंट मेल दे, अगरबत्ती लगा दे, हुए तो थोड़ो सो घी डाल दे। मोटा मोटा मार्बल बिड़ाण आळा तो घणा ही बैठे हैं माँ, पण मेरे नाम की दो ईंट मेल दे। तेरो नखत सुरग लोक में भगवान के चरणां में बैठे हूं और देवगति प्राप्त कर ली। तो बीं जाग्यां डोकरी उठ अर कांज के ढाणी के लारे धोरो, बठे दो ईंट मेल अर अगरबत्ती लगाई। अर कांजी आर बोल्यो, रोज की अगरबत्ती करो, थारो बाप कोई और बेस जासी। ठोकर मार अर ईंटड़ियां परियां बगा दी, अगरबत्ती धोरे में टांग दी। जय हो। दूसरो दिन आंख में आंसू पड़े और शरीर पर घाव लागेड़ा दिखे। अर रोवता बाई चूनड़ी और बोई हाथ में चिटियो और नैणां में आंसू पड़े और माँ ने केवे, माँ, अरे जुल्म कमायो म्हारी ए मावड़ी, ए माता म्हारी, ए भोर रो झांझर को। ओ हो, अरे झरे झरे नैणा जळे झरे रे। अरे भाईड़ा रोवे रे, रोवे रे, झारम झार रे, झारम झार रे। अरे वारी रे, वारी रे, म्हारे नखत री लीला भाईड़ा। अरे धणी आप धुणे रो म्हारो श्याम रे, बाबा श्याम रे। जय बोलो नखत सिद्ध बना की। माँ अन्याय कर दियो, म्हारी ईंट म्हारो मंदिर हो, अर पिताजी पगूं तोड़ दियो। माँ दादी कह रे नखत के करां, तेरो पिताजी माने कोनी। माँ बोरटी सूक्योड़ी खड़ी है, इने हरी कर दूं तो मानजे, क्यों टाबरां। अब तो के बेटा वो चमत्कारी परचो दे तो जणा माने। अब चमत्कार कवियों ने कल्पना करी है और यानी कल्पना के पीछे जहां नहीं पूगे रवि वहां पूग गए कवि। अब देखिए, पण कल्पना बींगी हुए जको भगवान की परम इच्छा हुए। कल्पना नाम क्यांगो है? गाने को है। अब कल्पना उड़ी पड़ी है एकदम, हैं? तो किसी प्रकार बोरटी ने हरी करे और आगे नखत बना री कांई लीला वे, कियां पिताजी कान्हजी किसी जगह माने है। बोलिए नखत सिद्ध बना की। जय हो। तो ई जगह मां पिताजी मान्या कोनी, सूखोड़ी बोरड़ी जावजल खूंटो, तो मां इतो मारो केड़ो काम कर देई। अर जा करण आळो तो धूणे रो धणी है, दादो भभूतो सिद्ध है, तो के नेम बुलावे? अरे सूखोड़ी बोरटड़ी रे बांध दे कसूमो। ए मां बांध दे कसूमो। अरे माता थोड़ो ये गंगा जल ढाली दियो। अरे थोड़ो ये गंगा जल ढाली दियो। अरे बोरटड़ी रे माता बांधी कसूमो। अरे बोरटड़ी रे मां बांधी कसूमो। अरे म्हारो नखत कंवर कळा धारी दियो। अरे म्हारो दादो रे भभूतो कळा धारी दियो। भावे राखेला रे दौड़्या दौड़्या आवेला। जय हो। हाय दैया। वारी वारी नखत थारी लीला। अरे भाई इन मगरे रे माई दियो। अरे दिन मगरे रे माई दियो। मां सूखोड़ी बोरटी जावजल खूंटो, लाल कसुंबो बांध देई। अरे ढाणी में हुवे तो थोड़ो दूध अर गंगाजल ढाळ देई। आ सिद्धि पुरुष रा वचन, आ साक्षात अग्नि है भायां, आंगा वचन बिरथा नहीं जावे। डोकरी जा, अर बी जावजल सूखड़े खूंटे के लाल कसुंबो, अर दूध र गंगाजल ढाळ्यो। नखत बना रो दूसरो परचो। मेर बई नखतेसरी, अरे सुणो सभा दे ध्यान, अरे दो केळा निकळगी धन नखत धणी अवतार। जावजल सूखोड़ी बोरटी, अर दिन उगेर देखे तो दो हरी केळा निकळेड़ी। नखत बना री दादी के कानू, इन्ना एक नखत रो परचो बताऊं। के के है? आ देख सूखोड़ी बोरटी नखत हरी करी है, आज भी वा हरी है। के मां नखत मरी है, नेरड़ी आई है, जना सेमो मरियो है, आयो है। आ हरी होगी, नखत इतो कद परोपकारी हो गयो? क्यों भायां? घर को जोगी जोगणो, बाहर को जोगी सिद्ध है। दूसरे दिन आ हेलो करे मां, जीसा मान्या? के मान्या कोनी बेटा। तो नखत बना का काको सा जबर सिंह जी, आ देखो परचो ही बात है, कितनी पुरानी धाम और जीवण सिंह दादे जी हूं लेकर बालदास दादे ताई इन्ने मोटा राम जी सब भगत धूपियो खेवे। अर जार मान लियो नाक निवण करे बेटा कल्याण हुवे है। आ नखत बना भभूता सिद्ध दादे री नगरी पर परम कृपा है भगतो। हर खेत में झेर छिड़कां बिंगो तोड़ हुवे, के इतो इमल गो है। आं डगा इमल भेळेड़ा है, हैं? के ठा किता इमल हुवे। अरे काके जबर जी ने हेलो मारे, मारे रे। अरे उठो म्हारा काको सा रे नींदड़ली निवारो। अरे भाई रे, नखते नखते जाणू आव रे, दादा आव रे। वारी रे वारी रे म्हारे नखतरी लीला भाई। बहुत बढ़िया। अरे उठो म्हारा काको सा, अरे थे नींदड़ली निवारो। भाई रे पूग्या रे पूग्या रे मांझल रात रे, नखतू रात रे। अरे उठो म्हारा काको सा रे नींद निवारो। बोलिए नखत सिद्ध मैना की। जा और काके जबर जी ने हेलो मारे, काको सा बैठ्या हो। कुण? के नखत। अरे बेटी का बाप, मन्ने दर्शन कियां दे? क्यों? के दर्शन आंगा बड़ा दुर्लभ हुवे। अर दर्शन बिने हुवे जको अपणा मांग्या दर्शन ही। के नखत म्हारा घट में आ जा, घट में आ जी जणा, मान लियो के बड़े पी भी मूरिया झाले लाई कोनी। आं कनूं खाली दर्शन मांगो। अर इत्ती मांगो के बना, आ थारे नाम री धूणे की भभूति नैया पार करो। क्यों? के गावण आळा तो सो ही रांगो बिगाड़ राख्यो है। राधा एक परछाई है, राणी नहीं है भगवान की। राधा परछाई है, परछाई आदमी के सागे जन्मे है, सागे आवे। राधा परछाई है, राणी नहीं है। अब गावण आळा ने कुण ना आवड़े? बोलो, राधा ए धोळी धोळी चप्पल पैर सड़क पर तू दिखे, कूटणिया मर गया भाई। हैं? तो कवियों ने जो कल्पना की है, 4 बजे री टेम काके जबर जी ने हेलो मारे, रे बेटी का बाप, नखत मन्ने दर्शन कियां दिए? काको जी एक मन में रहेगी। अरे देवण चिणावण री मनड़े में रेगी। नखत बना को मंदिर बहुत दोरो बण्यो। आज तो लोग अरबों अरबों रुपया लगा दिया बठे, बाकी थरपना बहुत दोरी हुई। क्यों? के पिताजी कानजी मान्या कोनी आ। अरे मनड़े में रेगी रे। अरे काका करो वो थरपना भारी जियो। अरे नखत सिद्ध बना की। आज की लाइव शूटिंग वर्मा स्टूडियो पल्लू और वो जागरण राजूदास जी सारण गांव नाथवाना ये लगा रिया है। पर्चो हुयो बड़ो भयंकर। और मोटाराम जी प्रजापत के घरे नखत बना री धाम। और आज म्हारे सागे ऑटो पैड पर भाई अनवर। अच्छा। नागौर और ढोलक पर किशन मालिया और ऑर्गन भाई राकेश मारवाड़ी और गजानन बाबू जी। जय हो। और रमेश भाई और गारियो सुंदर मालिया गाम नाथवाणा। बोलिए नखत सिद्ध बना की। और म्हारे विशाल साउंड जियो लूणकरणसर। ईंट तड़पदी रे मनड़े में रेगी रे। हाय दैया। और इता आ म्हारे गांव की सभा, ये सभी म्हारे प्रेमी भक्त सहयोग करण वाला। भाई साहब, थोड़ो कैमरो घुमाओ। बोलिए नखत सिद्ध बना की। ओ दादा मनड़े में रेगी रे, म्हारो दादो रे बाबू तो कळाधारी जियो। अरे नखत कंवर कळाधारी जियो, वारी वारी वो नखत री लीला। अरे सलमान भाई, थारा डंडिया खाता घणा है। अरे भाव राखेला रे नखत सिद्ध आवेला रे। ये तो पापी रे नुगरा मूं अळगा जावे जियो। उठो काको सा नींद निवारो। जय बोलो नखत सिद्ध बना की। काको सा, और तो कई मन में को रही, एक मन में रहेगी के म्हारी दो अगरबत्ती करो और थरपना करो। काको जी देखे रे नखत, करां कठूं, भाई जी माने कोनी। काको सा, थारी दो गा गम्योड़ी है, पेलाण बेड़की, अर ब्याईड़ी है, बे थाने जे ढाणी ल्या दूं तो नखत लावे कनी तो भाईजी ने मना ल्यूं। देख, और ने तो धीणे को फोड़ो है, इंगे के टेम लागे। चातरक नार जुगत ने जोवे, आपां ही मतलब गाडा हैं। स्वार्थ की संसार जगत जिमावे चूरमा, अरे बिना मतलब मनवार कोई राब न पावे राजिया। स्वार्थ की संसार है। स्वार्थ कियां है? टाबर छोटो हुवे नी, जणा बायां मायां नुवार बींगे काळो टीको काढे, भाई पप्पू ने निजर नहीं हुजे। बड़ा वो सागी पप्पू 80 वर्ष को हुजे, अर खिड़कियां कने मांचो वे सो गांव टिपे, निजर हुवे ही कान की। हैं? है कोनी? मन मरियो ममता मरी, मर मर गया शरीर। आशा तृष्णा ना मिटी, के गए दास कबीर। आज की तृष्णा है नी, आ मरे कोनी। मन कना मरे, पाट्या पुराणा के नुआ गाबा आगा आया ऐसा पेर लिया, देख लियो मन मर गयो। मन मरियो ममता मरी, ममता कना मरे के घर में जे कोई बड़े तो संख्यो लागे जो बिन लागे। जणा देखणो चाहिए, ममता मरी, मर मर गयो शरीर। ओ शरीर ही एक जिसो को रे नी, इयां होळे होळे, होळे होळे जवान हूं बूढ़ो कर मांचे के चेप जे। देखो, 70 साल की बॉडी है, अर माई का लाल लीलाधारी है, इयां ही ठूमरी घाले। जको सत्संग में आसी, जागण में आसी, चाहे कितनी विपता आ जाए, बाकी बिंगो शरीर को तेज कोन मरे नी। अर जको जागण सत्संग में आ री ऊंधा चूंटिया तोड़े नी, भगवान बीने देखे, बीने भाई 35 ऊपर में 40 एक साल आवे जणे मुंह या पिंची जरूर जणे सड़क सारा आम चूस र फेंक्यो है। क्योंकि बीं में राम जी आळो करंट कोनी। बूढ़ो हो गयो 80 वर्ष को, आर पूछे कि बाबा मन में है? के 80 साल को आदमी के मन मांयली काढे, खाईजे नी, पीजे नी। तो ये पोते सामी हाथ करे के इंगे जे छोरो देख लियो तो घणी तो पोता तो एक पिकअप और फिरे। पण वो मांयलो माने कोनी। नखत, अगर जे तू मेरी दो गाय ल्या दे तो भाई जी हूँ हाथा जोड़ी करस्यूं। तो किणी प्रकार बॉर्डर पाकिस्तान गो, अरे सुणो सभा दे ध्यान। एक मियो गाय बांधी भाई सोळकिया री आज। पाकिस्तान को बॉर्डर अर एक मियेंगे जबर जी की दोनूं बेड़की बांध्योड़ी। 4 बजे को टाइम और किणी प्रकार मियो नींद में सूतो अर जा और मिये ने हेलो मारे नखत बना और कांई लीला बणे। जय बोलो नखत सिद्ध बना की। अरे 4 बजे री टेम निराली, अरे जाय रे मिये ने हेलो मार्यो जियो। अरे एक रू रेड्यो रे मिये पर। अरे म्हारा नखत कंवर कळाधारी जियो, दादो बबूतो कळाधारी जियो, वारी वारी वो नखत री लीला। उठ गयो मियो जी, मियाणी ने जगाणी। अरे म्हारो नखत कंवर कळाधारी जियो। जय बोलो नखत सिद्ध बना की। 4 बजे की टेम और बेंता ई मिये पर एक एरू फेंक्यो। अर गरड़ाट कर्यो, अर मिये की आंख खुली। मियो के महाराज, बबूतो जी हो के हरिराम जी हो के गोगो जी हो के कुण हो? अब चादर चीकणी होणी शुरू हुई। मन में सोच्यो, थोड़ो सो आगे और आ गयो तो पैंकड़ बोलसी। अरे भाई मियां, म्हे कठे हरिराम जी, बबूतो जी हां रे, अर गोगो जी हां भाई। म्हारो तो छोटो सो नाम नखत है रे भाई। कान्हजी रो लाल और कलयुग रो भार उतारण रे वास्ते जन्म हुयो रे भाई। मियो जी के महाराज, तो मेरे हूँ के चाहो? अरे मियां, तेरे कने काके जबर जी री दो बेड़क्यां बांध्योड़ी है, देसी के कीं आगे सिरकाऊं? मियो बोल्यो, बना, दो चार मेलड़ी और ले जाओ नी। अंतर ध्यान हुए। मियां जी जा मियाणी ने जगाणी, बोल्यो, बैठी हूँ। देख रा बो कोई नखत बना आयो, अर गा ले गयो, आपड़ी ले गयो तो जिक्रो ना करी। मियाणी जार के और तो कांई कोनी बण, दो जबर जी आळी गा ले गयो। तो किणी प्रकार तो गा ल्यावे है और कांई नखत बना री किसी जियां सगाई करेड़ी ही और कियां परिवार हूँ रूसे है और कियां पिताजी कान्हजी मानणा शुरू हुए है। जय बोलो नखत सिद्ध बना की जय हो। नखत नखत हूँ करूँ, अरे निज चारणियालो धाम। मेर भई नखतेसरी धणी करियो अमर नाम। काके जबरजी ने हेलो मार और मिये कनूं गाय छुड़ावे। ए सती पुरुष होता भगतों, और अळाज देणी आपणी माँ हाल री ए हुलराय, पूत सिखावे पालणे मरण बड़ो ही बात। पूत सपूता एक भले, अरे भाई सौ कपूत क्या काज सरा। राजा सगर के 60,000, ओ भाई कपिल मुनि के द्वार मरा। स्वामी जी, सुपात्र हुवे जणा एक ही घणो ही हुवे। कुपात्र जे 50 एक जाम जे लोग फेमन ही गोल गवे। सुपात्र एक भागीरथ हुयो, जके सुरग से तरण तारणी गंगा ल्या करके सगर के 60,000 पुत्रों का कल्याण किया, एवं हमारे आम हिंदुस्तान का कल्याण किया। अगर बी पीढ़ी के मां एक जे भागीरथ ने जा मारनी, तो 60,000 भूत उड़ा, ये लंका चढ़ाई वाला भजन को बोलण दिया रे। क्यों लुढ़ी वे ही वे मचावा तो। काके जबरजी ने जा और हेलो मारे और कांई केवे देखो। अरे उठो काका जी, हेलो हेलो मार्यो। भगतो, सावण भादवो बरसेड़ो हुवे, अर बा मगरे की भूमि इयां लागे जाणे सुरग आई है। मिये कनूं गा छुड़ा और काके जबरजी ने बनो हेला मारे और केवण लागे, काको सा, अरे उठो मारा काको सा, आंखड़ली खोलो रे। अरे भाई, नखत कंवर कड़ाधारी जियो। ओ तो मेहर करो तपधारी जियो। वारी वारी रे नखत री लीला। अरे भगवी गादी रो, ए भगवी गादी रो बैठणो नखत रे। अरे बीरा भगवोड़ा तंबू तणावो जियो। अरे भगवोड़ा तंबूड़ा तणावो जियो। अरे भगवी गादी रो बैठणो बनारो। बोलिए नखत सिद्ध बना की। भाव राखेला रे नखत दौड़्या आवेला। अरे पापी रे नुगराऊं अळगा जावे जियो। बोलिए नागणेची मात की जय हो, जय हो। अरे बीरा परचा बनारा भारी जियो। हे। बोलिए नखत सिद्ध बना की। और काको जबरजी नींद में सूता। सिराणे आर बेड़की सिराणे अर पूंछ फेरे सिर पर। बोल्यो, भाई जी, नखत नैया पार कर दी म्हारी, दो बेड़की लियो। कानजी कह, जणा तू ही खीर खा लेई, बीनणी ने खुआ देई। नखत ल्यावे गा। क्यों? के भक्ति में शक्ति है। मोटाराम जी प्रजापत नखत बना रो धूपियो खेवे, अठे भक्ति है और ई जम्या ई जगह पर आ चीज मांगे है। नहीं तो कोई ओळ पचोळ ओळंगो भले ही हो, मंदिर बणने कठे जगह पड़ी है रे भाई। 2 बरस री बेड़की ल्या और काके जबर जी ने हेलो मारे, काको सा। अब इच्छा पूरी करी, अरे धन धणी नखते। बाबो निरंजन आविया, भाई करके भगवा भेष। साधु गोरखनाथ जी, मच्छिंद्रनाथ जी, बड़ा बड़ा जका संत हुया, जियां मान लियो निरंजन बाबो। सच्चो जको सामर्थ है, जटा बधाए हरि ना मिले जोगिया, असल फकीरी धार। असल फकीरी किसी? ई परमात्मा के नाम की, बिने असल फकीरी कहे। इयां कोई सेंदे फकीर बण्यो कोनी में। असल फकीरी आए गए की सेवा करणी और हाथ को उत्तर देणो आ गृहस्थी को धर्म है। तो बी जगह कह्या हुआ वचन और ठाकर कान जी कहे, भाई जबरा, गावड़िया कणी खोली है और आगी। तो भक्तो, ये लिखित कवि कल्पना करे है और नखत रो कठे डोल पर्यो रे बावड़ा गा ल्याणे को। 4 बजे री टेम और आर पाछो काको जबर जी ने हेलो करे और कांई केवे देखो। अरे आज रे काको जी रे नखत ऊबो रोवे। ए जी ओ तो आयो रे धूणे रे वाली धाम रे, दादा धाम रे। अरे 4 रे बजे री भाईड़ा टेम निराली। जय हो बलंग जय हो। अरे बीरा, अरे अगनी रे बसेरी रे ओट जी, भाईड़ा ओट रे। अरे भगवी गादी रो भाईड़ा बैठणो। देखो, ए नगरी का भाग है, 2 बजण लाग रही है, गांव का गणमान्य है सरपंच साहब अठे बैठ्या है, नहीं तो सरपंच ने ढूंढणा पड़े है, कभी बुलार साइन करवा में, हैं? आपणे माई है, आ भक्ति है। अरे बीरा, अरे बहादुर धूणे रे वाली धाम जी, भाईड़ा धाम रे, भगवी गादी रो बीरा बैठणो। जय हो मनागी, जय हो। ओ भाईड़ा, अगने रे बंसी उठ दी। जय बोलो निरंजन बाबे की। तो बी जगह काका जबर जी ने आर के, काका, मैं थारी गा ल्या दी, थे म्हारी बात मान्या कोनी। के नखत हूँ के करूं, भाई जी माने कोनी। भक्तो, नखत बना रो मंदिर घणो दोरो बण्यो। नखत अरे बेटी का बाप, मैं तो के मिंदर बणाऊं, थारी काकी जकी आज 7 वर्ष हो गया, कड़ियां की पीड़ है और उठ लोटो ही कोन भरीजे। नखत जे कड़ियां की पीड़ मिटा दे, अर म्हारो घर आडो डेरो लागणो बच जे तो मानूं। तो जीवड़ो स्वार्थी है वो। मांगणो है, अर मांग्या देवे, क्योंकि देवता है भाई, लेवता कोनी। पण मांग अर वचन भूल लिया के बना जागण लगास्या, क्योंकि स्वार्थ के संसार भूल गया। कोई भाई को पेन गम गयो जको घरे बैठो बैठो कहे, हे बालाजी, हे नखत बना, हे राम दादा, मेरो पेन लाजिए तो थारा 500-500 रुपया को प्रसाद चाढ़ द्यूं। घरआळी देख र बोली के हंसो महेंद्र हंसे ज्यूं। 2 रुपया को पेन गम्यो है, अर 5000 को प्रसाद बोल दियो। वो भाईड़ो के तू लादण तो दे, यां कला धोखा मेरा कई देड़ा है। लादे, बाद में बात कर्यां। जना देवता ने धोखो देवां जना कियां सरसी रे भाई। आदू धणी निरंजन नाथ, मेहर करी धणी आज। अरे 4 बजे री टेम रो माथे चूंदड़ी आज। अरे 2 घड़ी री खेई रे अगरबत्ती। अरे काकी रे कड़ियां वाली पीड़ मिटाई जियो। अरे काकी रे, आराम हो जाया बोलो। काकी रे, अरे कड़ियां वाली पीड़ मिटाई जियो। वारी वारी वो नखत री लीला। ओहो, भावे रखेला नखत सिद्ध आवेला रे। अरे भाईड़ा, अरे पापी रे नुगरा ऊं अळगो जावे जियो। अरे वारी वारी वो नखत थारी लीला ने। हाय दैया। 7 बरस रे माचे में पड़ियो। काकी रे कड़ियां वाली पीड़ मिटाई दियो। अरे कड़ियां वाली पीड़ मिटाई दियो। वारी वारी वो नखत री लीला। 7 बरस, 7 बरस ऊं मांचे में पड़िया और 3 दिन अगरबत्ती खेई, एक दिन मांचे ऊं नीचा उतर, एक दिन मांचे पर, और तीसरे दिन मेहर नखत बना री। और भक्तो एकदम तैयार हो जावे। बोलिए नखत बना की। तो नखत बना री सगाई सीडा गांव में करेड़ी ही और अंतर्ध्यान होने के बाद में बठे नखत बना रे भाई ने परणावे और नखत बना रीस कर लेवे रे, म्हारी मांग परणी है। तो किणी प्रकार नखत बना रे भाई ने परणावे और कियां कानजी बीनणी ने ल्याण ने जावे और कियां सजनो के परचे ऊं मानणा शुरू करे। बोलिए नखत सिद्ध बना की। नखत ने मान्या कोयनी। अरे पिताजी कानजी महाराज। अरे दुनिया मानण लागगी, सुणो सभा दे ध्यान। तो बी जगह दुनिया मानण लागगी। नखत बना रो लोग भगतो प्रसाद को लेवता। अर घर घर में पर उपकार कर पणा और घर घर में जोत जगाई, जणा आज नखत रे नाम री लीला गांव गांव, ढाणी ढाणी और शहर शहर में है भायां। बण उपकारी हुए नी, बिने लोग मानण दे कोनी। तो बी जगह गांव में एक परचो हुए और राईको प्रसाद चढ़ण आवे, कानजी बाड़ छापा लारे जई लेर भाजे, रे थारे बाप रो चढ़ो अठे प्रसाद। कानजी पिताजी मानिया कोनी। और सिडा गांव भगवान सिंह जी बठे परणायेड़ा और रिश्तो करेड़ो नखत बना रो। बात चालती। अरे भगवान सिंह जी बीरा सिडा परणाया रे। तो बी जगह, अरे को फरके रो तपधारी जियो। आदू धूणे री जोत नखत री। भगतो, मैं देश में जागण करिया है, पण म्हारो मित्र प्रेमी भाई मिलाल ई मूर्ति फोटो स्थापना में मने बुलायो। ई धाम पर एक संकल्प कर लियो कि जित्ते ई धाम ऑर्डर हुसी अर इयां ही बना की अमर जोत जागसी तो भगता एक दिन अठे मेळो लागेलो और दुनिया नावड़ेली नहीं। बोलो नखत सिद्ध बना की। भगवी गादी रो बैठणो रे। अरे बीरा भगवोड़ा तंबू तणावे जियो। अरे धोक जकारे आवे जियो। वारी वारी वो नखत री लीला ने। अरे जाई जाई जावे, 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 जावे। अरे जोई जोई जावे, नखत दौड़ायावे लो। अरे वारे सलमान भाई, थारा डंडिया खाता घणा हाले। अरे बीरा अग्नि रे वंश तपधारी जियो। अरे वारी वारी वो नखत री लीला ने। बोलिए नखत सिद्ध बना की। ए थे भगत जका जागण में बैठे हो, अदाल दादाजी कही जकी बात है, आ कुपरीसर आळा, कि आणो जागण में बड़ो कोनी हुवे, सुणनो बड़ो हुवे। मेरो तो काम है, 3-4 महीना हो गयो, मेरो तो आज ही जागण है, मेरो तो रोज को धंधो है। पण ई जोत का आगे जको हाजरी लगावे, अर जको नैया बाबे रे आगे हाथ जोड़ प्रार्थना करे, बांरी नैया पार करसी भाई। भगवान सिंह जी परणायेड़ा अर कानजी पिताजी गाडो जोड़ अर बीनणी ने लावण वास्ते जावे। कर रे कल्पना आंख्यां मांई आंसू। कल्पना कर अर दादी ने सपने में आर कियो, दादी, ओ थे काम करियो बण म्हारी आत्मा दुखाई है। तो कानजी गाडो लेर गनायत भायां में जावे। अरे एड़ी एड़ी मेर बीरा नखत री लीला रे, लीला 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 रे। अरे घर में पढ़ाई आई आज रे, भाईड़ा आज रे। वा री ओ, वा री ओ, म्हारे नखत री लीला जाणो। अरे कानजी पिताजी रे बड़ा गया सगा में। अरे धणी रो, अरे चारे पोर रो मोटो नाम, मोटो नाम, मोटो नाम। अरे कानजी पिताजी भाईड़ा गाडो जोड़ियो। बहुत बढ़िया महाराज, बहुत बढ़िया। पावरे राखेला बीरा दौड़ा दौड़ा आवेला। अरे भाई पापी रे नुगरा ऊं अळगो जाय रे दादा जाय रे। ए भावे राखेला भाईड़ा दौड़ा दौड़ा आवेला। बोलिए नागणेची मात की। जय हो मन्ना थारी जय हो। अरे फेंटो रे चुनड़ी हाथ माई चिटियो। अरे फेंटो रे चुनड़ी रे हाथ माई चिटियो। अरे म्हारी लाज राखी रे नखते सरे, नखते सरे। अरे मेमदे मोलियो रे नखत री लीला भाई। जय हो मन्ना थारी जय हो। आवत देख्या रे बीरा, कानजी पिताजी रे। अरे म्हारी धूणे वाली लाज रखाय, ओ रखाय, ओ रखाय। आवता देख्या रे भाईड़ा, कानजी पिताजी ने। बोलिए नखत बना की। जय हो मन्ना थारी जय हो। अरे वा री ओ वा री। बखत री लीला भाईड़ा, आ दूरे धूणे रे वाली धाम रे, आ धाम रे। वारी ओ वारी ओ म्हारे नखत री लीला ने। चलो भैया, जय हो बना थारी जय हो। और बनो जोत में प्रगट हुए है और दादे रो बने रो सिलोको है। आप लोग दुखिया रा कष्ट मिटसी तो प्रेम और भाव से जयकार लगाए। बोलिए नखत बना महाराज की जय हो, बना थारी जय हो। ए सुर सत सिमरूं हे, गुण पावत लागो। गाऊं सिलोको, ओ सोलंकी ने ध्याऊं। संमत 1900। संमत 1900, बले साल 2900। बोलो नखत सिद्ध बना की जय, बोलो खींवड़ मात की। अरे मीठी मीठी ताली, बोलो नखत सिद्ध बना की। हाय दैया। जय हो बना थारी जय हो। अरे चढ़िया अन्नदाता हे, अरे चढ़िया अन्नदाता दासोड़ी पधारे। जय हो बना की जय हो। बोलिए नखत सिद्ध बना की। अरे रे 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 रे। अरे भाई जणू शेर सिंह हे, ओ घोड़ला सिणगारे, गाऊं सिलोको सिद्धराव नखत ने ध्याऊं। जय हो बना थारी जय हो। भोला प्रजापत बाबा केवे रे धूपियो रे। अरे इणे तांती वाली लाज बचाय रे, ओ बचाय रे। अरे भाव रे राखेला बीरा, दौड़्या दौड़्या आवेला। जय हो बना थारी जय हो। के सिद्ध मना की।